ꯃꯇꯝꯗꯨꯗ NSNꯒꯤ ꯑꯩꯁꯥꯛ ꯈꯞꯂꯥꯡ ꯑꯗꯒꯤ ꯑꯇꯩ ꯃꯣꯏꯕꯥ ꯁꯤꯅꯆꯤꯡꯕ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯁꯣꯔꯤ ꯃꯣꯏꯕꯥꯗꯤ ꯌꯥꯎꯗꯦ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯦꯅꯔꯦꯜ ꯀꯝꯃꯤꯇꯤꯒꯤ ꯃꯦꯝꯕꯔ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯑꯜꯐꯥꯒꯤ ꯀꯥꯡꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ PLAꯒꯤ ꯃꯔꯨꯞ ꯃꯄꯥꯡꯁꯤꯡ ꯃꯌꯥꯝꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯨꯟꯅ ꯃꯐꯝꯗꯨꯗ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯔꯛꯏ ꯀꯣꯟꯅꯗꯤ ꯈꯥꯁꯤꯒꯤ ꯀꯥꯡꯕꯨ ꯂꯥꯛꯏ ꯈꯥꯂꯤꯁꯇꯥꯟꯒꯤ ꯀꯥꯡꯕꯨ ꯂꯥꯛꯈꯤ ꯕꯣꯔꯣꯒꯤ ꯀꯥꯡꯕꯨ ꯂꯥꯛꯏ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯗꯒꯤ ꯀꯩꯅꯣꯒꯤ ꯇ꯭ꯔꯤꯄꯨꯔꯥꯒꯤ ꯀꯥꯡꯕꯨ ꯐꯥꯎ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯨꯟꯅ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯔꯦ ꯃꯇꯝꯗꯨꯗ AMPSC ꯂꯤꯡꯈꯠꯂꯛꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯇꯝꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯕ ꯆꯥꯕ ꯊꯛꯄ ꯐꯪꯗꯕ ꯑꯗꯨꯒ ꯃꯐꯝ ꯑꯃ ꯑꯣꯏꯕꯅꯤꯅ ꯉꯁꯥꯏ ꯍꯥꯏꯖꯔꯤꯕ ꯆꯨꯖꯥꯛ ꯆꯥꯕ ꯃꯪꯒ꯭ꯔꯥ ꯑꯀꯪꯕꯅ ꯆꯥꯛ ꯑꯣꯏꯅ ꯆꯥꯕ ꯑꯗꯨꯒ ꯆꯦꯡꯁꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯌꯥꯝꯅ ꯄꯥꯛ ꯁꯟꯅ ꯃꯃꯤꯡ ꯆꯠꯂꯕ ꯃꯤꯂꯦꯠ ꯍꯥꯏꯅ ꯈꯪꯅꯕ ꯄꯣꯠꯇꯨꯅꯤ ꯃꯤꯂꯦꯠꯁꯤ ꯌꯥꯝ ꯃꯔꯥꯡ ꯀꯥꯏꯅ ꯐꯪꯏ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯆꯥꯔꯒ ꯂꯩ ꯑꯗꯨꯕꯨ ꯆꯥꯕ ꯊꯛꯄꯁꯤ ꯋꯥꯏ ꯑꯩꯈꯣꯏ 1987ꯁꯤꯗ ꯊꯨꯝ ꯐꯪꯗꯕꯗꯒꯤ ꯅꯤꯌꯔꯂꯤ 20 days ꯊꯨꯝ ꯆꯥꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯄꯥꯡꯈꯣꯛ ꯈꯔ ꯐꯨꯠ ꯑꯗꯒꯤ ꯄꯨꯊꯣꯛ ꯈꯔ ꯐꯨꯠ ꯇꯧꯔꯀꯥꯟꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯆꯥꯔꯒ ꯍꯤꯡꯉꯛꯈꯤ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯐꯤꯕꯝ ꯑꯁꯤꯗ ꯉꯁꯥꯏ ꯐꯪꯖꯈꯤꯕ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯤ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯈꯨꯠꯁꯨ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯑꯝꯇ ꯂꯩꯇꯦ ꯅꯥꯒꯥꯗ ꯄꯤꯕ ꯈꯨꯠꯂꯥꯏ M ꯑꯃꯒ 22 ꯑꯃꯒ ꯑꯗꯨꯒ M21 ꯑꯃꯒ M20ꯒꯤ ꯄꯤꯁꯇꯣꯜ ꯑꯃꯒ ꯑꯍꯨꯝꯁꯤ ꯈꯛꯇꯅꯤ ट्रेनिंग लोरब मतुंदा लानी सिंसे लानी अमा बिन खुलाई लोना पाइलिंगी अदु खुलाई दिनो नमदे मतम सेदा अखोयना मसीगी अवतसी अखोय सोदना मकी मेथप ngangani अदु मसी चौधरी ममांगदा अखोयना मसाइगी अखोय लानी सिंग असि पॉलिटिकल नॉलेज फजना आप मतो दायना तगदी खुलाई हबसे पॉलिटिकल नॉलेज यावदबि यारोय पॉलिटिक्स ना लानी उलंगी मरिना पॉलिटिक्स से या मरोय हदन मकोयदा अखोयगी लारोगी वाखलोन पार्टी की लाइन अखोयगी आइडियोलॉजी खुदिमोसिन से मकोयदा हापकी मोय कोकदा मदुगे कानबसी अखोयना कयाम मसक थोन उरपगे हेबा मतंदा 1990s की लोसमको 91 होरपदगी अखोयना मणिपुरदा आम प्रोपेगेंडा सत्ताको मतंदा अदुगुंबा फजना आइडियोलॉजिकली वेल इक्विप तौरबा अदुगुंबा अखोयगी लामीसिंग अदुना लमजिंग अपो मतंदा अखोय अदुना माई पाकी माई अंगा ए हैना खंजब मतंदा अखोयबु आतिना सगरपिकी इवन मतंदुदा इचम चंबा इमुंग मनुंगी केसतेना यामना लुबा अदुगुंबा लेबाकी वाथोक फावबा अखोयना वायेन बियो अखोयना वायेन सतबियो जस्टिस पुरु आइदना अखोयदा मसुंग वाकत के लाकी मतंदुदा लेंगा की लो लेंगा की कोर्ट हैबसे मखोय अमता थाजदि हाइबदि इसम समना हाइबतामदा इंडिया की सिस्टम अदो मखोयना थाजदरे हाइबने अदुगा अखोयगी पार्टी की अदुगुंबा वायेन अदुना अचुंबदो फंगबा ngami हाइना मखोयना थाजबदगी अखोयदा असुंबा कंप्लेन मैम लाखी असोबू यावकी असोबू फंगी मेरिट डीमेरिट मेरिट वांगी